आज हमनी के एगो पाचन संस्थान के बढ़िया से एकदम सम्यक ढंग से सुचारू रूप से कार्य करे वाला एगो हमनी के बीच में बहुत बढ़िया औषधि बा। ओकरा बारे में हम रउआ सबके बतावल चाहतनी। ओकर नाम ह इसबगोल। इसबगोल हर जगह उपलब्ध बा। पंसारी के दुकान पर जाई, किराना दुकान पर भी लोग राखेला। अक्सर हाँ जेकरा कब्जियत हो जाला इसबगोल के भूसी के प्रयोग करेला। तो एकर मात्रा के अनुसार यूज करे के चाही, प्रयोग करे के चाही। रात में बिस्तर पर जाए से पहले खाना उना खा लिहनी, एकरा बाद ओकरा आधा घंटा बाद 1 घंटा बाद गुनगुना जल से एकरा के सेवन कइल जाला। तो 1 चम्मच यानी 6 ग्राम के मात्रा रउआ 1 गिलास पानी, जौन गुनगुना पानी होखे, गुनगुना जल होखे, ओकरा में डाल दी और ओकरा के मिला दी। मिला के 5 से 10 मिनट तक छोड़ दी। एकरा बाद एकदम लबाब नियन हो जाई। अब ओकरा के जौन बा रउआ धीरे धीरे अपना हलक के नीचे उतारी, माने पी जाइयो के आराम से। और सवेरे के बेरा एकदम राउर बढ़िया से शौच हुई, पेट साफ एकदम, मन एकदम प्रसन्न हो जाई। तो क्योंकि पेट फूल जाला खाना वाना खैला के बाद। अक्सर हाँ जे गैस्ट्रिक के मरीज बा तो उ के यूज करी, प्रयोग करी। ये सेवन के जौन विधि जौन हम बतवली हाँ, वो विधि से अगर प्रयोग करी तो बड़ा लाभ मिली। तो इसबगोल के भूसी में बहुत फाइबर के मात्रा होला। दीपन पाचन के काम करी, कब्जियत के दूर करी। तो कब्जियत जेकरा बा अगर वीडियो हमार सुनता तो इसबगोल के भूसी प्रयोग कर सकेला। मात्रा के अनुसार, सेवन विधि के अनुसार। बहुत ज़्यादा फाइबर बा एकरा में, ऐसे रउआ के बहुत लाभ करी। तो आज हमनी के इसबगोल के बारे में जाननी जा। कब्जियत दूर करे के उपाय बाई, भूख लागे के उपाय बा, पाचन संस्थान के सही रखे के उपाय बा। तो ऐसे ही बढ़िया बढ़िया चीज़ रउआ सब ए वीडियो के माध्यम से जानत रहिला। हम रउआ सब के नया नया जानकारी देत रहिला। रउआ सब एकरा से लाभ उठावल करिला। हमेशा रउआ सब लाभ उठाई, अपना संगे संगे अधिक से अधिक लोग के भी ये वीडियो शेयर करी, ताकि और भी लोग लाभ उठाओ। रउआ सब जन कल्याण के काम करी। बार बार हमार नमस्कार स्वीकार करी। गोड़ लागतानी। जय हो भोजपुरिया समाज के लोग, जय हो भोजपुरिया जहान। नमस्कार स्वीकार करी। जय हो, जय हो।